अउरी ऐसन कहानी देखें खातिर चैनल के सब्सक्राइब करी आ घंटी के निशान दबावे के मत भूली। भोजपुरी जिंदगी फेर ना मिली, जिंदगी भरल जिंदगी जिया। एक समय के बात ह, जिया नाम के एगो मेहरारू रहली। ऊ बहुत ईमानदार आ मेहनती रहली। पहले राजा बाबू के ऑफिस में काम करत रहली। राजा बाबू यह प्रोजेक्ट के पूरा भइला पर 10 लाख रुपया देवे के वादा कैले रहले। यही से जिया अपन काम पूरा लगन आ मेहनत से करत रहली। राजा बाबू के खुश करे खातिर ऊ कबो कबो ज्यादा काम करत रहली। ऊ खुश रहली कि उनकर मालिक राजा बाबू उनका के 10 लाख रुपया दे दे ताकि ऊ जीवन भर आराम से जियत रही। जिया रोज समय पर काम पर जाके काम पूरा कैला के बाद ही लौटत रहली। कई बेर काम करत थक जात रहली। यही से ऊ सोचली कि हम कुछ आराम कर लेब। लेकिन तब अचानक हमरा 10 लाख रुपया के मन में आवला। तब ऊ फिर से काम करी है जाती। कबो कबो काम करत घरी ऊ अपना दोस्त न के मस्ती आ मस्ती करत देखत रहली। दोस्त न के साथे मस्ती आ मस्ती भी करत रहली। बाकी जैसे ही 10 लाख रुपया याद आवला, लालच में फिर से काम करे लागेली। कबो कबो राजा बाबू उनका के काम पर भी दूसरा शहरन में भेजते रहले। जिया के काम से ऊ बेहद खुश रहले। ऐसन ना रहे कि राजा बाबू ईमानदार ना रहले। राजा बाबू भी ईमानदार रहे, आजीब में दृढ़ रहे। समय के चक्का अपना गति से चलत रहे। एगो समय आयल जब राजा बाबू अपना वादा के मुताबिक खुशी खुशी 10 लाख रुपया जिया के देले। पैसा लेके जिया खुशी खुशी आयल। अचानक वो कुछ सोच ली। आँख से लो निकलल। सोचे लगली, हमार पूरा जिंदगी काम में बीत गईल बा। अब हम बूढ़ हो गईल बानी। बियाह तक ना भइल, अब ढेर नहीं खे। अब यह पैसा से का फायदा। जिया के लो ना रुकत रहे। मित्र लोग आज के समाज में हमनी के भी ऐसने हालत में बानी जा। इंसान अपना सब इच्छा के त्याग करके, जरूरत के कम करके दिन रात पैसा जोड़ता। ऊ सोचत बा कि आवे वाला समय में यह पैसा से ऊ आराम करी है, आ समृद्ध होखी है। आए अफेयर में इंसान के पता नहीं खे कि ओकरा के इतना परेशानी भोगे के बा। पता ना ऊ के इतना सपना अधूरा छोड़ देला। बाकी आखिर में आदमी के आंख तब खुलेला जब वो अब योग्य ना रहेला। मित्र लोग ऐसन पैसा कमाए से का फायदा जवना में बटोरे में राउर पूरा जिंदगी बिगड़ जाए। आ ऊ पैसा खुदे रौरा खातिर कवनो काम के ना होखे के चाहिए। जीवन में एगो बात याद रखे के हुई, समय से ज्यादा कीमती कुछ हो नहीं खे। ए दुनिया में ऐसन कवनो अमीर आदमी के जन्म नहीं खे भइल जे अतीत के खरीद सके।